कि जवन बात बातवर को जवन बात बातवर को मैं गोर का करे जवन कई दिया था तू जोर का करी जवन कई दिया था तू जोर का करी। देखिए हम भाभी कहत रहे इनके पहले तू जवाब में कुछ मत गाओ जो हम कहब तब ने गाओ। हम जवाब में भी इनके बोलत तनी अब भाभी से अब हम भौजी परवत तनी ठीक बा भाभी से भौजी परवत तनी आ जेकर घर में ऐसा भौजाई रही पता ना हम आपके देखिले तो कहे तो हमरा दूसर चीज के याद आ जाला। लेकिन हम एक बात कहता नहीं एगो गाना बड़ा सूट करता आप पे अरे कि जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है कि जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। आगे बताई का होला पलंग पे लेटा दो गद्दे का क्या काम है। अब मान के चलो कि घर में 4 गो मेहमान आ गए तो गद्दा रौंद दिए तू कह पातर बा तो पातर के मजा ही जानला और कि पातर पातर पियावा के पातर कमरिया मजा आवे कि पातर पातर पियावा के पातर कमरिया मजा आवे अरे कितना जग धरे अरे कि पातर पातर पियावा के पातर कमरिया मजा आवे अब बाकी अजब हिले ल कमरिया मजा यही से हम कंधा पे हाथ धइले रहे जहां फसिले बच्चा अरे गोरे गोरे गलवा जो बन सिर फलवा बड़ मुझेला गोरे गोरे गलवा जो बन सिर फलवा बड़ रुन छुन छाए गलवा बड़ मुझेला रुन छुन छाए गलवा बड़ मुझेला। भैया अब रुक जी हम न आप दोनों रहिए हम दोनों हैं इधर तब आपको कहते हैं हम तो कबो कबो खोजत रही लगी रो कब बेटा हमहू कुछ सीखी लेकिन अब कहता नहीं तहरा पर सुनो ढेर बोले तरुणा तहरा पर प्रॉपर्टी लेके चला तरे छोटे खटिया छोट बिछवना मर्दा लागेला खेलवना खेलवना बाना छोटे खटिया छोट बिछवना मर्दा लागेला खेलवना आय हाय तनको नहीं हो आय हाय तनको नहीं हो भौजी आय हाय तनको नहीं लागे वो जमदार उनका आय हाय तनको नहीं लागे वो जमदार रोज मिलेला भैया ठीक कहनी कि छोट खिलौना ना मिलला न तो सबसे ज्यादा दिक्कत में हम ही रहते रुको काहे कि हम पहले हमरा चप्पल लेके कोड़े पड़ी घर खोजे खातिर तब कहता नहीं देखी सावन तो सब लोग आवेला एबार भी एगो सावन आई और फागुन में दिल दे बर लेला चैत में भाता कि फागुन में दिल दे बर लेला चैत में भाता तो यह सावन में मजा मारी हो नैहर के फागुन में दिल दे पर लहला चैत में भाता फागुन में दिल दे पर लहला चैत में भाता कौनो मंच पे जा इनकर मर्द हमेशा यही बनेले हमरा देवर बना देवेले तब कहता नहीं जीजा बनेले मरद ना जीजा बनेले तबे ना साली वाला गाली गीत होला और का होला का जी अरे की जाली नई हरी तराखी के बहाने आ वही जे यार संग खूबे कूदे फाने अरे शुरू से पोसले बाड़ी
भैया 3 गो कुकुर इतना बांधेली दुआ अरे शुरुए से पुसल बड़ी रहरी में सियार कहे सावन में मजा मारे सावन में मजा मारे सुनी दुनिया जानता काव्या के अच्छा दुनिया जानता हमारा के हाँ दुनिया आपो के जानता और दुनिया हमरा चंदनो बाबू के जानता जी रौरा काले से के भतार ना बानी और कि छोटे मोटे लहुरा दे बरहबा बड़ला पतिया छोटे मोटे लहुरा दे बरहबा गतिया आधी आधी रतिया में बड़ा बजला जोरता रयोइसे जइसे देहि में तो तेरा जान होइए ना बा का जाने के सब तरह एक खत्म कर ले बा हमार देह में कितना जान बा होइए नहीं खे 6 गो के नंबर दे पूछ ले कि गलता रयोइसे जइसे सरसों के सगिया दादा आगे का जवाब धधके लगियारा जैसे बुआरा के रखिया ए राजा चले दो जवानी के गर्मी न सहले सहाता जवानी के गर्मी न सहले सहाता आ जाए त कभी इत जगह है तब तू कह न तो उनका से कह बाबा दर्द होता ऐसन न कहले कहता दर्द होता ऐसन न कहले कहता गावत रहूं ना तब तू इनका कहिया जाए तो चंदन इत जगह है ई का बोलिए अरे की मरला चाटा कहनामा अरे पीछे रे समनवा सबके सामान सहकल छोड़ाइबे बनम आ बड़ा तोहार बिगड़ल बा मन सहकल छोड़ाइबे